रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहीन हे कि केंद्र अउ राज्य सरकार ल अवइया 5 बछर म किसान मन के आमदनी दुगुना करे के लक्ष्य ल पूरा करे बर जुर मिल के प्रयास करना चाही। आज नई दिल्ली म राज्य के कृषि मंत्री मन के सम्मेलन म बोलत श्री तोमर ह किहीन कि सरकार ह अपन प्राथमिकता उत्पादन केंद्रित योजना के जगह आय केंद्रित योजना म धियान देवत हे। प्रदेश म राशन कारड के नवीनीकरण के काम आज ले शुरू हो गे हे, जउन अवइया 30 अगस्त तक चलही। ये संबंध म नागरिक आपूर्ति अउ उपभोक्ता संरक्षण विभाग ह निर्देश जारी कर दे हे। राशन कारड नवीनीकरण बेरा म कोनो भी हितग्राही ल राशन कारड के पात्रता ले मना नइ करे जाही। नवीनीकरण के बाद हितग्राही म पात्रता के मुताबिक राशन दे जाही। एमा राज्य म चलत अंत्योदय, प्राथमिकता अउ मुख्यमंत्री खाद्यान्न सहायता योजना के जम्मो राशन कारड के नवीनीकरण बर अर्जी मंगाए जाथे। एखर बर गांव गंवई म पंचायत अउ शहरी क्षेत्र म वार्ड स्तर म सत्यापन केंद्र बनाए गे हे। तय करे गे बेरा म जउन कारडधारी नइ आही, उंखर नाव के आगू अनुपस्थित दर्ज करे जाही अउ वो राशन कारड के नवीनीकरण नइ हो पाए। हितग्राही मन ल नवीनीकरण बर आवेदन पत्र के संग राशन कारडधारी मुखिया अउ परिवार के सबो सदस्य के आधार कार्ड के फोटोकॉपी ले जाना जरूरी हे। आधार कारड नइ होए म आधार पंजीयन पावती के फोटोकॉपी अउ संचालक खाद्य कोति ले जारी करे गे फोटो लगे परिचय पत्र के फोटोकॉपी दे सकत हे। एखर संगे संग मुखिया के बैंक पासबुक के फोटोकॉपी अउ आवेदक के दू पासपोर्ट साइज फोटो दे बर पड़ही। केंद्र सरकार ह ईएसआई अधिनियम देश भर म लागू करे के फैसला ले हे। केंद्रीय श्रम अउ रोजगार मंत्री संतोष कुमार गंगवार ह लोकसभा म पूरक प्रश्न के जुवाब देवत बतइन कि ये योजना देश के 541 जिला म लागू हो गे हे। ओमन बतइन कि देश भर के करीबन 3 करोड़ 70 लाख कर्मचारी ये योजना के फायदा ले सकही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मां बिंदेश्वरी बघेल के पार्थिव शरीर के आज अंतिम संस्कार करे गिस। भिलाई के मुक्तिधाम म भूपेश बघेल ह मुखाग्नि दीन। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कमलनाथ अउ पूर्व मुख्यमंत्री दिग्विजय सिंह घलो भिलाई पहुंचिन। संगे संग मंत्रिमंडल के जम्मो सदस्य, कांग्रेस अउ भाजपा के कतकोन बड़का नेता मन अंतिम संस्कार म शामिल होइन अउ श्रद्धांजलि दीन। जांजगीर चांपा जिला म पाछू रतिहा होए रद्दा दुर्घटना म तीन झिन मनखे के मौत होगे। ये दुर्घटना जांजगीर के मुलमुला क्षेत्र म होइस। खबर के मुताबिक तीन झिन फटफटी म बइठ के जात रिहीन। इही बीच उंखर टक्कर आगू ले आवत यात्री बस ले होगे। दुर्घटना म दू झिन के मउकच म मौत होगे, एक झिन के मौत पामगढ़ अस्पताल ले जावत बेरा होइस हे। पुलिस ह आरोपी बस ड्राइवर ल गिरफ्तार कर ले हे। पाछू 48 घंटा ले बस्तर संभाग के कतकोन जगह म होवत बरसा के सेती इंद्रावती नंदिया उफान म हवय। आज लइका मन समेत गांव के मनखे ले भरे एक नाव नदी पार करत बेरा चट्टान ले टकरा गे, जेखर बाद एमा सवार 21 झिन के जान जिला प्रशासन, होमगार्ड के जवान अउ आपदा प्रबंधन के टीम के मदद ले बचाए जा सकिस। सूचना मिलते दंतेवाड़ा के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव मौका म पहुंचिन। राज्य म स्कूल शिक्षा विभाग ह व्याख्याता भर्ती परीक्षा 14 जुलाई के होही। पहली पाली म ये परीक्षा 9 बजे ले शुरू होही। उहें, दूसर पाली के परीक्षा मंझनिया 2 बजे ले होही। दूनों पाली म आने-आने विषय के परीक्षा ले जाही। ये परीक्षा छत्तीसगढ़ व्यावसायिक मंडल कोति ले ले जाही। उम्मीदवार अपन प्रवेश पत्र मंडल के वेबसाइट ले 11 जुलाई तक डाउनलोड कर सकत हें। पुलिस विभाग म पहिली ले लंबित 109 प्रकरण म अनुकंपा नियुक्ति बर निर्देश जारी करे गे हे। एमा 15 शहीद, आने दुर्घटना अउ अचानक होए मौत ले जुड़े प्रकरण शामिल हे। संगे संग पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी पुलिसकर्मी मन के शहादत म उंखर आश्रित मन ल मिलइया आर्थिक मदद जल्दी दे के निर्देश दे हे। राज्य के दू मत्स्य किसान मन ल राष्ट्रीय स्तर के पुरस्कार बर चुने गे हे। ये किसान मन ल राष्ट्रीय मत्स्यिकी विकास बोर्ड हैदराबाद डहार ले राष्ट्रीय मछुआ दिवस के मौका म परन दिन 10 जुलाई के इनाम दे जाही। एमा एक किसान दुरूग जिला के अर्जुंदा गांव के प्रशांत सात्रा हे अउ दूसर गरियाबंद जिला के पथर्री गांव के सुदीप दास हे। पूर्व सांसद अभिषेक सिंह के याचिका म सुनवाई फेर टल गे हे। चिटफंड मामला म दरज मामला म रद्द करे के मांग ल लेके ये याचिका दायर करे गे हे। हाईकोर्ट म ये याचिका ऊपर सुनवाई अवइया 22 जुलाई के होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।